हम लेकर रहेंगे आजादी, मिलेगा आजादी, तू कैसे रहेगा आजादी, हम चीन के लेंगे आजादी, हम चीन के लेंगे आजादी, ये प्यारी प्यारी आजादी, ये जान से प्यारी आजादी, ये जिद हमारी आजादी, मामों से पूछा आजादी, तो ममता बोली आजादी, बहनों से पूछा आजादी, तो इज्जत बोली आजादी, भाइयों से पूछा आजादी, तो गैरत बोली आजादी, जब बाप से पूछा आजादी, तो शफकत बोली आजादी, तो शफकत बोली आजादी, ये राह कटन है आजादी, ये राह कटन है आजादी, इस राह के अंदर आजादी, जेलें भी होगी आजादी, जेलें भी होगी आजादी, जेलें जो होगी आजादी, वो हमसे बढ़ेगी आजादी, वो हमसे बढ़ेगी आजादी, लाठी भी चलेगी आजादी, सर्रों पे लगेगी आजादी, गोली भी चलेगी आजादी, सीनों पे लगेगी आजादी, बाजू भी कटेगी आजादी, गर्दन भी कटेगी आजादी, बाजू भी कटेगी आजादी, गर्दन भी कटेगी आजादी, लाशें भी गिरेगी आजादी, लाशें भी गिरेगी आजादी, क्या फिर भी कहोगे आजादी, क्या फिर भी ले लोगे आजादी, क्या फिर भी कहोगे आजादी, क्या फिर भी ले लोगे आजादी, इमरान कमांडो आजादी, पुख्तून कमांडो आजादी, ललकार के बोलो आजादी, अब जार के बोलो आजादी, अब जार के बोलो आजादी, रियासत को सुना दो आजादी, अदालत को सुना दो आजादी, हुकूमत को बता दो आजादी, डीजल भी सुन ले आजादी, नेशनल भी सुन ले आजादी, पीपल भी सुन ले आजादी, पीपल भी सुन ले आजादी, इमरान है रहबर आजादी, इमरान है रहबर आजादी, इमरान का मकसद आजादी, पंजाब की ताकत आजादी, पुख्तून रिवायत आजादी, बल्लोच सकाफत आजादी, ये सिंध सियासत आजादी, ये सिंध सियासत आजादी, पाकिस्तान जिंदाबाद, खान जिंदाबाद। اگر کې یو پیغام ورکول غواړم الیکشن پورې وخت هم کم دی خو هر نوجوانانو ته دا درخواست کوم چې د خپلې حقې دپاره هغې کسانو لپاره به کمپین کوئ د هغې چې کوم انتخابي نشان دی صرف او صرف په هغه په خلکو باندې پېژنئ د اسم خان چې کوم موږ سره انتخابي نشان دا ضروري پیغام دی همداشان شانداره ګلزار صاحب وایي چې کوم انتخابي نشان دی پیاله ده زه خپله د سنټرل کورم یم هلته چې کوم کینډیډیټ د هغې لپاره صرف درته یم چې کوم پي کې 55 والا کورم ون لپاره بڑے بند کا کلا چپ جا کنا ډېر نر ځوان دی د هغې انتخابي نشان هم پیاله ده نو تاسو ټولو ته درخواست کوم چې 8 فروری پورې دا کمپین وکړي چې کوم انتخابي نشان نه دی هغه په خلکو پېژندل ډېره مننه